संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम। जोहार चैनल म आप सब मन के स्वागत हे। संगी हो, आदमी ला ज्यादा दुख ए बात के नहीं हे कि ओकर लंग नहीं हे। आदमी लंग दुख ए बात के हो जाथे कि फलनवा लंग मोर ले ज्यादा काहे हे, ओकर पास सुख सुविधा काहे हे, ओकर आमदनी ज्यादा काहे हे, ओकर घर म शांति काहे हे, ओकर परिवार म प्रेम काहे हे, ओकर घर के मन सब हिल मिल के काहे रथे, ओकर घर के मन सब मिलजुल के काहे खुशी खुशी जीवन व्यतीत करथे। ये बात के दुख ज्यादा हो जाथे गा, बनिस्पत कि ये बात ल सोचा कि भाई महूँ ह अइसने करना, या मैं कल ज्यादा सुखी रह जाऊँ, मैं कल ज्यादा प्रेम करौं, मैं कल ज्यादा आनंदपूर्वक रहौं, मैं कल ज्यादा कमाई कर लौं, मैं कल ज्यादा मेहनत कर लौं, मैं एकर से ज्यादा, अइसे बर नहीं होवय गा। पर ओकर पास जेन हे तेन ओकर दिखबे नहीं करे, ओकर तो दिखथे पड़ोसी लंग का हे, ओकर लंग का हे, इमका लंग का हे, ढिमका लंग का हे, ओकर घर म का हे, ओकर इहाँ का हे। ओकर दूसर के बगल झांकाई के मारे ना खुद के जिंदगी ल खराब कर डारथे संगी। देखा, एक झन मैं संगी के कहानी बता दौं। ओकर एक आँखी नहीं रिहिसे गा, अउ ओकर एक हाथ नहीं रिहिसे। अउ दिन भर बड़ गदगद खुश रहे, बढ़िया कमाई भी करे, अच्छा पढ़ाई लिखाई भी करिस, अउ आईएएस अफसर भी बन गे। अब चश्मा भी लगा ले, अउ ऐसे छोटा सा ओकर आधा हाथ नहीं रिहिसे। अब कई झन कहे, "ए, बहुत कमाई हे एकर गा, भारी कमाई हो गे, ये बड़ा अफसर बन गे, ये हो गे।" अउ जेन जलनखोरी करे, तेकर लइका साबुत रहे, एकदम तगड़ा रहे, हाथ पैर मजबूत रहे, कद काठी अच्छा रहे, गोरा नारा रहे, लेकिन पढ़ाई लिखाई म ढपोस चंद रहे, काम बूता म आलसी रहे, नंबर 1 के बेवकूफ दर्जा रहे, पर जलनखोरी कुट कुट के भर रहे। अपन दाई ददा सही हूँ ना, दुनिया भर के मसाला ला लेके आवे अपन घर म। ओकर घर दइसे होइसे, उमन दइसे करिसे, उमन अइसे करिसे, उमन अइसे सोचथे, उमन अइसे करथे, उमन अतका आगे बढ़ गे, उनकर घर कार आगे, बंगला बन गे, वो सब ले डारिस, दू ट्रैक्टर ले डारिस, हार्वेस्टर ले डारिस, वो कर डारिस, अइसे कारोबार हे, वइसे कारोबार हे, भारी एकदम गा। ओकर घर म ना जब देखते तब एकरे यज्ञ होवय, एकरे हवन होवय, एकरे जप होवय। अच्छा, अउ लइका निमगा ओकर कमाई धमाई, ओकर जेन समाज के ग्राफ रहिस ते नीचे जात रहिस हे, मान सम्मान तो होत नहीं रहिस हे। बस आदमी चार झन ल झामय, ततका टाइम कोनो कहि दे, "हाँ, तैं बड़ा गहज गा, भारी तोर बात हे गा, तोर मुकाबला कोनो करइया नहीं हे।" वो गदगद ले फूल जाय, खवाय पियाय, चंगा भंगा, ओकर बाद गा त पोल पलंगा हो जाय। तो एक दिन ना अपन जुन्ना संगवारी लंग मिलिस, कहत हे, "तैं तोर बड़ कारोबार हे संगी।" त कहिस, "हाँ भाई, भगवान ना मोला दिल खोल के आशीर्वाद दिहिस अउ छप्पर फाड़ के विकास दिहिस हे, मोर घर परिवार सब अच्छा हो गे।" तो कथे, "अब हमार तो किस्मते फुटहा गा, का करी?" अइसे कहिस। तब कहिस, "सुन, तोर किस्मत फुटहा नहीं हे, भगवान तो तोला दो हाथ, दो पैर, दो आँखी, दो कान, एक नाक, अउ दिमाग, अउ अतका घर परिवार, 15 एकड़ के जमीन, अउ दाई ददा मजबूत, सुंदर कद काठी, पढ़े लिखे घर, अउ जानो जिनिस तोका दे रिहिसे गा, पर तैं ना बेकदरी कर दे हे, सम्मान करबे नहीं करे भगवान के। तोका कतका सुंदर दिहिस, कतका कारोबार म दिहिस, तोला कतका साधन सुविधा के बीच तोका जनम दिहिस, पर तैं ओकर कीमते नहीं समझे। तैं तो बस दूसर कोई का करत ते म तैं जलन के मारे पूरा जीवन मर गए। अब देख, मोला का कहिस मोर भगवान ह, मैं भगवान ल धन्यवाद दे। मोर दाई से तेन कतका जो बोलही रहय, कोनो कतको ल ठग फुसाली कर लय। अउ मोर ददा रिहिस तेनो ह भई गे गा, जांगर भर कमाय, अउ ओकर बाद तह कुछ जानबे नहीं करत रहिस हे। अउ घर कुरिया तक तो हमार गा छितकी कुरिया रहिस हे गा। त अब मुहूँ ल पैदा किहिस, त एक हाथ लोलवा दे दिहिस, एक आँख कनवा दे दिहिस। लेकिन मैं भगवान ल शुक्रिया कहेंव कि मोर दू ठो त पैर बढ़िया देहे, एक हाथ मजबूत देहे, जेवनी हाथ, एक आँखी देहे बड़ा तेज, अउ सबसे सुंदर चीज तो मोला कथे दिमाग देहे, बुद्धि देहे, भावना देहे, हृदय देहे, अउ पूरा जीवन जिए के मौका देहे, अपन करम ल सुधारे के मौका देहे, अपन आप ल बढ़िया करे के मंच देहे, ये संसार म लोकतंत्र के देश मोका जनम देहे, कतका सुग्घर अवसर मोका देहे भगवान, कहिके मैं ना बचपना से शुक्रिया कहेंव भगवान ला। अउ मन लगा के पढ़ाई लिखाई करे, मैं उद्देश्य बना ले हंव गा, मोला बनना हे तो अफसर ही बनना हे, जाना हे तो बड़ेच कंपनी में जाना हे, करना हे तो बढ़ियाच काम करना हे, सोचना हे तो सुग्घर सोचना हे, अपन बारे में सोचना हे, मोर लंग का हे तेन बारे में सोचना हे, मैं का कर सकत हंव तेन बारे में सोचना हे, मैं कइसे जिंदगी ल बढ़िया बन जी सकत हंव तेला सोचना हे। मोला एकर सोचेच नहीं है, हैं? तो मोर जिंदगी फिर सुघर बनत बनत गए। अब मैं महमहाय लागे, पूरा फूल के तरह, गुलाब फूल के तरह महके लागिस, पूरा मोर घर बगिया महके लागिस। देख, मोर दाई ददा कतका गदगद खुश रथे, कभरो जलन नहीं मरे गा, कभरो अइसे नहीं कहे ओकर घर ये हो कि, हमेशा कथे मोर दाई तेना, बड़ भागवानी हन गा, हमार घर बड़ भगवान ह पूंजी बरसा दिहिस, सुघर सुघर लइका दे दिहिस, कतका खुश रथन, कतका जिया जुड़ात रथे, गदगद खुश रथे गा मोर दाई ददा, महूँ खुश रथों, हाँ, अपन काम म। तो आजकल न संगवारी, तोर लंग का हे तेन दिखबे नहीं करे तोर आँखी म। पड़ोसी लंग का हे, ओकर लंग का हे, ओकर लंग का हे, ओ गाँव वाला लंग का करे हे, ओकर लंग, यही के दिखत रथे, अउ ओकर जल जल के जलत रथस, राख हो जाथस अपने पास। जेन तोर पास हीरा हे, जेन तोर पास चंदन हे, जेन तोर पास आने भगवान के देहे खुशहाली हे, जेन तोर पास घर दुआर हे, जेन तोर पास लोग लोगाई हे, जेन तोर पास बाल बच्चा हे, जेन तोर पास बुद्धि हे, जेन तोर पास संपत्ति हे, ओला संभाल, ओला बढ़िया कर, ओला नीक कर, ओला शुभ कर, ओकर लाभ ले, ओमा प्रेम लगाव, ओमा संतोष लगाव, ओमा मेहनत कर, ओकर उजियारा कर, ओमा ध्यान नहीं देना हे गा, है? तो तय दुख नहीं पावे तो कौन पाहे संगी? तो अपन ला देखा, दूसर का तक देखे करा, दूसर का ये देखे करा कि ओ ह यदि दुख म हावय तो का मैं ओकर सहयोग कर सकत हूँ, ओ ह परेशानी में हे तो मैं ओकर का मदद कर सकत हूँ, ओ ह दिक्कत म आ गए हे तो मैं का ओकर संग म खड़ा हो सकत हूँ, का मैं ओकर मदद कर सकत हूँ। ये सुघर भाव ला ओकर म देख गा, अउ तोर म का हे तेका तय देख संगवारी, जिनगी बड़ सुंदर हो जाए। तो ये अग्नि मंत्र है, जीवन में उतार लेबे तो तोर जीवन विकास के रास्ता में दौड़ पड़ही सरपट। अउ फिर गुरुजी यहाँ है, तब तक के राम राम।